जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। अनुकंपा नियुक्ति पर लगातार लगभग 10 महीने से डटे रहिन हे हड़ताल करे बर, और हड़ताल लगातार जारी रहिस हे लगभग 10 महीने तक, जेकर अभी मुख्यमंत्री जी ह अभी एमन ला बुलाए रहिन हे, और अभी का का फैसला हो हे, का का बात हो हे, दीदी मन से बात करतन, का एकर मन के अनुकंपा नियुक्ति अभी होही, नहीं हो हे, आओ विषय में बात करतन। जय जोहार दीदी। बताओ, आप जब अभी मिले बर गे रहे हो, तो का का बात होइस? अभी आप मन के अनुकंपा नियुक्ति होही या नहीं होही? अनुकंपा नियुक्ति नहीं दे हे, मानवता के अधिकार हमन ला दे हे। हाँ। कलेक्टर दर म। हमर कका ह यही कहिसे कि कलेक्टर दर म दिए जात हे, जितना जन अभी बैठे हा, लिस्ट दे जाही, अभी पूरा पूरा नहीं दे हे। अभी सिर्फ कलेक्टर दर में आपके नियुक्ति होही? नियुक्ति होही। नियुक्ति होए के बाद आप ला बाद में फिर परमानेंट करिए जाही? हाँ, परमानेंट करही। अउ का का आश्वासन दे? हमन करीब 307 दिन ले इहाँ धरना स्थल बूढ़ा तालाब में बैठे रहे। हाँ। तो सीएम हाउस ले कोई कुछ, कोई प्रतिनिधि ओखर सलाहकार आई, हाँ। अब बोलिस कि तुमन ला सीएम साहब बुलाए हे। और तुहर मांग जेन करे हो कलेक्टर दर संविदा नियुक्ति, ओला मान गे सरकार। हाँ। हमन डरत रहेन कि अब कैडर समाप्त करी, सरकार हमन ले नाखुश हो गए त नहीं करी, लेकिन सरकार के पहल ऐसे होइस जेन म पूरा पीड़ित परिवार खुशखबरी ले खुश होके मेर हंसे लगिस, सबके चेहरा म आंसू रहे, तेन ह थोड़ा हंसमुख चेहरा म बदल गए। तो बोलिस कि शाम कन हमन गेन राजीव भवन, कांग्रेस भवन म। तो ओखर सलाहकार मन बैठे रहिस हे। जेन सुशील आनंद शुक्ला जी बैठे रहिस हे ना। तो बोलिस कि सीएम साहब अभी स्थगित धरना कर दो, सीएम साहब तुहर बात ला मान ले। अब कल तुमन ला बुलाहूँ मैं। तो आज सुबह 9 बजे करीब हमन में फोन आइस सुशील आनंद सर जी के, तो बोलिस कि 11:30 बजे तुमन ला सीएम हाउस, सीएम साहब बुलाए हे। तो ओखर बाद सीएम साहब में गेन, अब बैठेन, ओखर बाद 10 मिनट बैठेन, तो सीएम साहब आ गए ओमे। सीएम साहब आके बोलिस कि कलेक्टर दर और संविदा नियुक्ति तेन बोले ह तुमन, तेन ला मैं पूरा करहूँ और तत्काल में पूरा करहूँ। जतका अभी कम से कम हमर राहत अभी चला हुआ। त ओहा खुश हंसिस तको हे और तत्काल में तुमन लिस्ट बनावा और कांग्रेस भवन में जमा कर दो, तत्काल में तुहर बर आदेश कर दिही के सब झन ला हंसत बिदा त अपन दुआरी तक करिस ओहा। ओखर बाद अपन दौरा में चल दिस हे। त हमन पूर्ण खुश होके बाहर में आएन, ओखर बाद सब झन हाथ गला से मिलेन, सब झन आके धरना स्थल में आएन, ओखर मीडिया में आएन, त भूपेश, हकीकत सही बात है, जेन भूपेश बघेल जेन कैडर समाप्त कर रहिस हे, तेन सत्य भूपेश से है तो भरोसा है, ये नारा सही होइस। हम पीड़ित जेन आज छत्तीसगढ़ में नवयुवक सम्मेलन करवात हे, ओहू म के हम नवयुवक सम्मेलन म कोई पीड़ित परिवार के रहेन, त छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री माटी पुत्र हमर बात ला सुन लिस और तत्काल म हमर बर आदेश भी जारी करही। अभी कुछ जमा करबो आदेश ला, त हमर खुशी खुशी अभी रात का रहिबो इहाँ रायपुर म, ओकर बाद कल सुबह अपन अपन घर चले जाबो। अपन घर म बताएन तभो खुश हवय सब आदमी कि छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश हे तभी भरोसा हे। अपन अपन कल घर विदा हो जाबो। त अभी सिर्फ संविदा नियुक्ति बर आश्वासन दे हे कि बाद में परमानेंट के भी बात बोले? नहीं, वो बोलिस कि जेन डीएड बीएड भी कर चुके हो, शिक्षक देवाबो हमन। हाँ। और जेन नहीं पढ़े तेला कलेक्टर दर में देबो। तो वही कहना है कि सरकार ला जेन योग्यता अनुसार है, ओकर हिसाब से हमला जेकर मन के जो योग्यता है, ओकर हिसाब से ओमन ला काम मिली। हाँ, उसने हिसाब से अपन तरीका है, जेन अभी आप आदेश कुछ करही हमर बर, वरना कलेक्टर साहब ला फोन कर दिसा के, हाँ। त जेन डीएड करे है, तेला शिक्षक बना दिही, जेन कुछ करे तेला बाबू बना दिही, कलेक्टर दर के वेतन में रखही अभी। अच्छा। और लेकिन कोनो दिन में ओहर सरकारी करही छे सरकार, सरकार एक बार अपन तरीका से भर्ती ले ली तो रोजगार करही छे। तो संगवारी हो, आप मन देखे, जैसे कि अभी मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ह अभी मन ला आश्वासन दे हे कि अनुकंपा नियुक्ति के या संविदा भर्ती के भी दे हे। अभी देखथन कि अभी चुनाव से पहले अउ का का फैसला लेथे। अइसने न्यूज़ मन बर बने रहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।